बिट्छा में प्रोफेसर अजमल ساون जो قتل خلاف सिविल सोसाइटी जे अॻुवाणनि پاران ॾीआ हथनि में खणी दरगाह भिटाई ते पहुची विया प्रोफेसर अजमल ساون जे قتل خلاف सिविल सोसाइटी सिंध طرفان भिटाई जे दर ते इतिजाज करे लतीफ़ु सरकार जे मज़ार आॾो तस्वीर आॾो डीआ बारे भिटाई खे दाह ॾिनी वई सिविल सोसाइटी जे माण्हुनि सैद गुलफ़ाम शाह सरदार अयाज़ मेमण अब्दुलर रशीद देथो वहिदु मेमण अब्दुलरहीम मेमण शकूर नास ख़ासकेली ऐं अॻुवाणनि हो त क़बाइली जहिड़नि जो नासूर ख़तमु थियणु घुरिजे अजमल सावतं जो कतलु ऐं शौर जो क़लु इंतिज़ामिया पंहिंजो किरदारु अदा करे शहीद प्रोफेसर अजमल सावत जे ख़ून सां इंसाफ़ु कयो वञे हर ख़बर